अगर तोर बात झूठ निकलल तो हम जुबान खींच ले। राउर वफादारी के क्रिया मालिक सब अपना आखिर देख के आओ तनी। बात तो तय बा राधा, तो हर सजन हम ही बनब, चाहे एकरा खातिर काहे ना लेके पड़ी हमके दूसरा जन्म। जोना कि 18 साल पहले मार दे रहे रानी, आज फिर हमारे सामने खड़ा बा। खाए के बा हो, हमार दोस्त 2 दिन से बहुते भूखाइल बा। भैया 2 रोटी रहल वो कुकुर के दे दे आनी। राधा ना हमार नाम कीर्ति बा। नाम में का रखल बा, राधा होखा या कीर्ति, दोनों के मतलब तो एक ही होला। तुझे न जात पात नइखे बिरादर, छिप के रहे ना कबहू हो जाई उजागर। दो दिन भइल ना शहर से अइले, आ तो के केहू बुलावता। वो ऊपर वाला के घर देर है, अंधेर ना। आज हमऊ देखा तनी के रोकता तो के। प्यार कैला के पहले दुनिया जात देखे चाहिए।